students, welcome back to my YouTube channel, The Genius Physicist. Dear students, आज असां स्टडी करना स्टार काना कॉइल, but especially rectangular का शॉर्टकट में लिखियो स्टार काना कॉइल. ओके, तो असां प्रीवियस लेक्चर में डिस्कस कियो हो सीधे एकड़े कंडक्टर के रखियो मैग्नेटिक फील्ड में. ऐं उन मैग्नेटिक फील्ड में जो कंडक्टर ते लगे पे फोर्स ना फोर्स से कैलकुलेट कयो हो. ओके, सो हाणे असां उन प्रीवियस कॉन्सेप्ट को जो रिकॉल करे वठूं त असां फोर्स पर एक मैग्नेटिक फील्ड ये मैग्नेटिक फील्ड बनी पई उन में असां लिखंदे हिकिड़ो कंडक्टर जेको ने फोर्स लाइ उन फोर्स से कैलकुलेट कियो त वो फोर्स मिलियो असां के आई एल बी sin थीटा असां के ही फोर्स मिलियो. हाणे असां वटि कॉइल स्पेशली रेक्टेंगुलर कॉइल हाणे रेक्टेंगल आहे छा रेक्टेंगुलर त उन शइ खे चवंदा आहियूं जंहिंजा अपोजिट में जेके साइड्स आहिनि उहे पंहिंजे पाण में इक्वल हुजनि. ये साइड हिन जे इक्वल आहे ये साइड हिन जे इक्वल आहे. इट मीन दिस इज अ रेक्टेंगुलर रेक्टेंगल खे चवंदा आहियूं जिन अपोजिट साइड आहिनि पंहिंजे पाण में इक्वल हुजनि. ओके, हाणे ही जेको कंडक्टर आहे जेको असां रेक्टेंगुलर कॉइल कंडक्टर आहे दिस एक्चुअली कॉम्बिनेशन ऑफ फोर कंडक्टर्स. चार कंडक्टर्स कंबाइन थी करे हिकिड़ो असांखे हिकु रेक्टेंगुलर शेप रेक्टेंगुलर कॉइल प्रोवाइड कयो वियो आहे. हिकिड़ो ही कंडक्टर आहे हिकु ही आहे हिकु ही आहे हिकु ही आहे. ही चार कंडक्टर्स जॾहिं कंबाइन कया विया आहिनि ऐं अहिड़े वे सां जिन जो अपोजिट साइड्स हिक ॿिए जे इक्वल आहिनि त अहिड़े क़िस्म जी शेप खे असां चऊं पिया रेक्टेंगुलर कॉइल. ओके, त असां प्रीवियस लेक्चर में पढ़ियो जेको सिंगल कंडक्टर जॾहिं मैग्नेटिक फील्ड में पियो त फोर्स छा पियो लॻे उहो फोर्स ही हुयो. त असां हाणे फोकस कंदासीं हिन जॻहियुनि ते त फोर्स छा हुयो कीअं पियो लॻे. हाणे हिकिड़ो फोर्स आहे हिकिड़ो कंडक्टर आहे हिकिड़ो फोर्स आहे. हाणे सपोज कयो असां के ही फोर्स मैक्सिमम तॾहिं पियो मिले जॾहिं एंगल छा हुई असां वटि 90 डिग्री ऐं फोर्स 0 सां तॾहिं मिले जॾहिं एंगल छा आहे 0 डिग्री और यू कैन से दैट 180 डिग्री. जॾहिं 0 डिग्री या 180 डिग्री जे उन केस में असां वटि त जेका असां वटि फोर्स ही छा आहे 0 जॾहिं एंगल 0 डिग्री हुजे या 180 डिग्री हुजे. ओके, ही केस जो आहे ही कुझु ॻाल्हियूं. हाणे असां वटि छा आहे हिते सपोज के दिस इज विड्थ पता छो था कयूं बी असां एंड दिस इज लेंथ ऑफ कंडक्टर एल ये लेंथ ऑफ कंडक्टर एल आहे. हाणे इन कंडक्टर ते फोर्स लगे पियो हिन ते बि लगे पियो हिन ते इन्हनि खे असां फोकस करणो जस्टिफाई करणो प्रूफ करणो आहे आइदर हियर इज फोर्स और नॉट. हिते फोर्स आहे या न हिन शइ ते फोकस करणो आहे असांखे. ओके, हाणे फोर्स आहे असां वटि आई एल बी साइन थीटा. इन फोर्स जो डायरेक्शन किथे आहे upward or downward or left or right or inward or outward or where is direction of this conductor where direction of this force on this conductor. इन कंडक्टर ते जेको फोर्स डायरेक्शन पे लगे जेको फोर्स पे लगे उन फोर्स डायरेक्शन केड़ो आ उन डायरेक्शन की एनालिसिस करनी है थ्रू दिस फार्मूला. त असां डायग्राम चाहे ए बी त असां वेक्टर्स वारो पढ़ियो आ त वेक्टर्स में ना पढ़ियो जने ए क्रॉस बी का नाम मिले पे सी क्वांटिटी ऐं प्लस में असां डायरेक्शन एनालिसिस कई त वो एंटी क्लॉकवाइज या क्लॉकवाइज आ. So same here we can use that concept which we have discussed in the first year class. Suppose कि चाहे असां लेंथ था इनमा करंट या अपवर्ड तो मूव करे ई चाहे असां मैग्नेटिक फील्ड आ जडे असां एल क्रॉस बी कंदासीं जेको थंब हो किथे इनवर्ड आ जेको थंब हो शुद्ध करे डायरेक्शन ऑफ फोर्स दिस थंब रिप्रेजेंट द डायरेक्शन ऑफ फोर्स त जेको फोर्स आ किथे इनवर्ड तो लगी असां वट ई फोर्स आ असां वट F1. ओके, हाणे जॾहिं करंट हीअं वियो हीअं आयो और हिते करंट हीअं आयो इन केस में ऐं हिन केस में हाणे हिकु शइ खे तव्हां एनालिसिस करे वियासीं त हिते जेको फोर्स कहिड़ो आहे उहो फोर्स आहे आई एल बी साइन थीटा. हाणे तव्हां चओ था हिन जॻह ते फोर्स छा पियो लॻे. हाणे हिन जॻह जेको फोर्स आहे उहो 0 छो त असां वटि छा आहे इहा असांजी विड्थ डायरेक्शन आहे विड्थ डायरेक्शन छा आहे हे आहे ऐं जेका मैग्नेटिक फील्ड आहे उहो छा आहे हेॾी आहे. त जॾहिं विड्थ ऐं मैग्नेटिक फील्ड हिक ॿिए सां पैरेलल हूंदियूं त उन केस में जेको फोर्स आहे छा हूंदो फोर्स विल बी 0. त चई सघूं था त हिन जगह जेको फोर्स आहे छा हूंदो 0. ओके, हाणे हिते मैग्नेटिक फील्ड हेॾे आहे ऐं करंट काॾे आहे हेॾे आहे. इट मींस हियर इज मैग्नेटिक फील्ड एंड हियर इज डायरेक्शन ऑफ करंट. इट मींस दे आर एंटी पैरेलल एक वे छा एंटी पैरेलल आहे. जॾहिं एंटी पैरेलल हूंदा 180 डिग्री हूंदी उन केस में जेका एंगल हूंदी छा हूंदी 180 डिग्री ऐं फोर्स छा हूंदो फोर्स बि 0 हूंदो. माना हे जेके कंडक्टर्स आहिनि इन्हनि में फोर्स छा आहे 0 आहे. In other words, we can also say that in a rectangular coil, those conductors which are represent or which are shown as a horizontal, एड़ा कंडक्टर जेके शो पिया थियनि horizontal, उन्हनि में जेको फोर्स आहे उहो छा आहे 0 आहे.
force in horizontal conductor placed in a rectangular coil are placed in a magnetic field or fixed in a magnetic field or fixed in a coil, there will be a zero force. Force चाहे zero आ in a coil में force चाहे zero आ. Okay, आणि इतम current आया downward. It means here is magnetic field and direction of current is downward. The असां वटि जेका लेंथ आहे किथे आहे डाउनवर्ड आहे. मैग्नेटिक फील्ड छा आहे एॾे आसानी या मैग्नेटिक फील्ड आहे. हाणे हिते फोर्स किथे पियो लॻे त सिंपल रूल इस्तेमाल कंदासीं L क्रॉस B. हिते छा आहे L क्रॉस B. त जॾहिं कंदासीं L क्रॉस B त जेको फोर्स डायरेक्शन काॾे आहे आउटवर्ड आहे. त हिन केस में जेको फोर्स आहे किथे लॻंदो आउटवर्ड लॻंदो. This force will be outward. This is F2. हाणे तव्हांखे हिते लॻे ईअं त ॿुधो F1 बि अंदरि आहे F2 बि अंदरि आहे. एक्चुअली ईअं आहे कोन. ऐं लॻे ईअं तव्हां फोर्स रेक्टेंगुलर कॉइल जे अंदरि आहे बि अंदरि ई आहे ईअं न आहे. हे एक्चुअली आउट आहे. दिस इज जस्ट रिप्रेजेंटेशन. इन रिप्रेजेंटेशन ईअं आहे. ओके, हे फोर्स पियो लॻे हिन ते. ओके, सो ये लेंथ आहे हिनजी. इहा हिनजी छा आहे विड्थ आहे. ओके, हाणे डिस्कस कयूं असां हिन कुझु फर्दर मोर. कीअं हाणे हे फोर्स आहे हिते, ही फोर्स आहे हिते, हिकु फोर्स आहे इनवर्ड, ॿियो फोर्स आहे आउटवर्ड. माना इहे जेके फोर्सिस आहिनि हिकु जेका कॉइल आहे उन्हनि पिया लॻनि. हिकु सिंगल वन कॉइल उन कॉइल ते पिया लॻनि. पर कॉइल में जेके लाइन ऑफ एक्शन्स आहिनि उहे डिफरेंट आहिनि. हिकु लाइन ऑफ एक्शन ही आहे, हिकु लाइन ऑफ एक्शन ही आहे. डिफरेंट लाइन ऑफ एक्शन्स आहिनि. ऐं इहे फोर्सिस जेके आहिनि इक्वल इन मैग्नीट्यूड आहिनि ऐं अपोजिट इन डायरेक्शन आहिनि. त अहिड़ा फोर्सिस जेके मैग्नीट्यूड में इक्वल हुजनि, डायरेक्शन में अपोजिट हुजनि ऐं डिफरेंट लाइन ऑफ एक्शन ते लॻनि, त अहिड़ा फोर्स पैदा कंदा आहिनि कपिल. कपिल इज एक्चुअली पेयर ऑफ फोर्सिस. पेयर ऑफ फोर्सिस खे कपिल चयो वेंदो आहे. ऐं उहे फोर्स जेके रोटेशन पैदा कराए सघनि. टार्क उन सिंगल वन फोर्स सां कंसिडर. टार्क बिलोंग्स टू सिंगल वन टर्निंग फोर्स. टार्क रिलेटेड टू सिंगल वन रोटेशनल फोर्स. हिकु सिंगल वन फोर्स सां रिलेटेड हूंदी आहे. ऐं जेका कपिल हूंदी आहे दिस इज एक्चुअली रिलेटेड टू पेयर ऑफ फोर्सेस. इहा पेयर ऑफ फोर्सेस सां रिलेटेड हूंदी आहे. हाणे ॿ फोर्स जॾहिं मैग्नीट्यूड में इक्वल आहिनि, डायरेक्शन में अपोजिट आहिनि ऐं डिफरेंट लाइन ऑफ एक्शन आहे, ए कंदा रोटेट, ए कंदा रोटेट. जॾहिं रोटेट कंदा पैदा थींदी कपिल. असां पढ़ंदा आहियूं कपिल इज इक्वल टू एफ बी साइन थीटा. एफ बी साइन थीटा. दिस इज फोर्स and this is component of length, but especially perpendicular component of length. A perpendicular component of length. It's a question here, bro. Why we have here checking length component? Why not force component? इन जगह ते असां ईअं लिखी सघूं पिया. छा सवाल आहे? छा असां इन फोर्स खे इन टार्क खे इन कपिल खे लिखी सघूं था बी एफ साइन थीटा. इट मींस here must be a force component. चैन शे कथा लिखी सका. नो, एब्सोल्युटली इनकरेक्ट, एब्सोल्युटली नॉट, एब्सोल्युटली रॉन्ग. ये शे गलत है, ये न लिखना है. छो रीजन छा है? असा ये शे तॾहिं न पिया लिखूं फोर्स जे कंपोनेंट. त फोर्स मैग्नीट्यूड में इक्वल आहिनि. लेंथ जेका आहे विड्थ उहा इक्वल कोन्हे. छा ये लेंथ हिन जे बराबर आहे? नो. छा ये लेंथ हिन जे बराबर आहे? न, इहा बराबर न. इन जा कुझु कंपोनेंट खणंदासीं. So that's why, and simply we can say that forces are equal in magnitude. These are not in component form. So that's why here we have taken component of length. Lengths are unequal. This is unequal combination of lengths. A length is unequal combination. आमू सामू are equal and बल्कि total combination छा है? Unequal combination of lengths are. So that's why here we have taken as a component of length, not component of forces. Okay. ये समझ आए टार्क का. ऐं हाणे असां फोकस कयूं इन फोर्स ते. ही फोर्स कहिड़ो आहे? ही फोर्स उहो आहे जेको हिन कंडक्टर ते लॻे थो ऐं हिन कंडक्टर ते लॻे. ही उहो फोर्स आहे जेको हिन कंडक्टर ते लॻे थो ऐं हिन ते. इहो कहिड़ो फोर्स आहे? इहो हे फोर्स आहे ILB sin theta. But keep in mind, here we have never placed angle of 90 degree, or here we have never placed sin ratio. असांखे हिन F जी जॻह ते ILB sin theta नाले रखणी. Why, sir? Why we cannot put here sin theta component? Because एक conceptual point है. ॾिसो हाणे सवाल इहो आहे त आउं चयो हे जेको फोर्स आहे इन जे असां पुट कंदासीं ILB not sin theta. sin theta पुट न कंदासीं. छो? सवाल आहे. ॾिसो हिकु कॉमन सेंस जी ॻाल्हि आहे. हाणे टार्क पैदा थी वई आहे. टार्क पैदा थी वई आहे, पैदा कराइणी कोन्हे का. हाणे असां उन फील्ड में लही आहियूं जिते टार्क आहे.
असांजी काथे फिलॉसफी आहे फिलॉसफी छा टार्क ते एग्जिस्ट करे थी पई उन कंटिन्यूअस प्रोसेस जी स्टडी आहे असां वटि हिते त हाणे हिते टार्क ऑलरेडी एग्जिस्ट करे थी हाणे जेकॾहिं मां आई एल बी साइन थीटा रखां मां एंगल छो कोन थो कयां रखां साइन थीटा त पोइ हिते का बि एंगल थी सघे थी नी 0 थी सघे थी 30 90 whatever कुझु बि थी सघे थी लाज़मी न 90 हुजे जॾहिं मां साइन थीटा खणी ईंदुमि पोइ माना पॉसिबिलिटी आहे का बि एंगल अची सघे थी पोइ टार्क 0 थी वेंदी आहे पोइ असांजी जेका कैलकुलेशन आहे जेका असां कॉन्सेप्ट में वेठी वेंदी आहे बियॉन्ड इनकरेक्ट बिल्कुलु ग़लति थी वेंदा हले असां पोइ तंहिंजे करे असांखे हिते उहा शइ रखणी आहे जंहिंजी असां वटि जेका डेटा आहे इंफॉर्मेशन आहे उहा फुली डिस्क्राइब्ड हुजे उहा असां फुली डिस्क्राइब्ड आहे उहा हिनजी जॾहिं एंगल चाहे 90 डिग्री आहे सो दैट्स व्हाई हियर वी हैव टू प्लेस आई एल बी नॉट sin theta okay so this will becomes equal to I L B sin theta. This small b is actually component of line and this capital B is actually magnetic field. This is magnetic field. ये magnetic field है समझ. Okay. ये टार्च है magnetic field में. And length था. आसान चाहिए length था. A length जो component है. Length multiplied length equal to length square. इन्हें यूनिट क्या होता है meter. It means meter square. So meter square is equal to area. So torque will becomes equal to I B A sin theta. I B A sin theta. I B sin theta. हाने इतनी चाहिए जितना आसान ज़्यादा rotation सीना है ना It means when we provide more amount or more quantity of current, that is ज़्यादा current supply करना सी, provide करना सी. In this case, there must be large amount of torque. It means it also depends upon rotations. Number of turns तब depend करे. So here we will multiply n. Torque is equal to n I B A sin theta. ये force आसान. So ये torque आसान. अने असां ये जेका ओवरऑल स्टडी कई आहे ए ओवरऑल जेको असां रेस्पॉन्स मिलियो आहे इहो मिलियो आहे ऑन द बेस ऑफ दिस डायग्राम इन डायग्राम जे बेसिस ते असांखे रेस्पॉन्स मिलियो आहे इन डायग्राम जे बेसिस ते असांखे ये आउटकम्स ये प्रोडक्ट मिली आहे असांखे ओके सो हाणे असां हिते कुझु एंगल जे बारे में ॻाल्हायूं इन साइन एंगल जे बारे में जो असांखे अॻिले टारगेट कुझु न्यू रिलेशन मिलंदो जंहिंमें हूंदो एन आई बी ए cos अल्फा देयर एंगल विल बी अल्फा पोइ थोड़ी कंफ्यूजन थींदी आहे त हिकु सिंगल वन क्वांटिटी लाइ टू डिफरेंट रेशियोस छो पिया इस्तेमाल थियनि छो माना रेशियो चाहे साइन का सके अपोजिट आहिनि जॾहिं अपोजिट आहिनि त असां हिकु सिंगल क्वांटिटी लाइ ॿई यूज़ था कयूं इहा त कुझु लॉजिकल पॉइंट आहिनि ओवरऑल टॉपिक में मोस्ट इंपॉर्टेंट आहे हिते असां इहा फिलॉसफी यूज़ थी हिन फिलॉसफी खे सम्झणो आहे व्हाट इज एक्चुअली मीन बाय दीस फॉर्मूलास ओके सो फोकस ऑन हाणे जेका साइन आहे ये असां साइन थीटा तॾहिं यूज़ थींदी जॾहिं हीअ एंगल हूंदी फोर्स ऐं प्लेन ऑफ कॉइल जे विच में ही फोर्स पे लॻे हिते ऐं प्लेन ऑफ कॉइल आहे फोर्स ऐं प्लेन ऑफ कॉइल जे विच में जॾहिं एंगल हूंदी त असां यूज़ कंदासीं एन आई बी साइन थीटा जॾहिं मैग्नेटिक फील्ड ऐं प्लेन ऑफ कॉइल जे विच में हूंदी त उन सेंस में यूज़ कंदासीं असां cos अल्फा असां ने थोड़ो एक्सप्लेन जो डायग्राम के फर्दर मोर असां ने थोड़ो ट्राई टू एक्सप्लेन डिटेल ओके हाणे असांखे हे एक्सप्रेशंस आउटकम्स मिलन हिन डायग्राम में अचूं हाणे हिन इफेक्ट छा हिन जो ये बा अलग शयूं कोन्हनि के ईअं न त हे डायग्राम अलग हिन टॉपिक लाइ हे अलग आहे एक्चुअली हे हिन जी सेकंड अपीयरेंस आहे सेकंड इमेज आहे नयो दिस वाज फर्स्ट इमेज आफ्टर टॉर्क आफ्टर कपल आफ्टर फोर्स आफ्टर प्लेसिंग द मैग्नेटिक फील्ड देयर इफेक्ट आर शोन इन दिस फिगर इन जा जेके इफेक्ट शो कया विया आहिनि उहे हिन फिगर में शो कया विया आहिनि कीअं ॾिसो असां वटि कोई एग्जांपल खणूं ही कॉइल आहे असां वटि हिन कॉइल खे जॾहिं फोर्स लॻो आहे हितां ॿियो फोर्स लॻो आहे हितां इहे फोर्स छा आहिनि इक्वल मैग्नेटिक डायरेक्शन में पुल त छा कंदो रोटेट कंदो स्लाइडली ही छा कंदो ईअं रोटेट कंदो जॾहिं ईअं रोटेट कंदो त ज़ाहिर सी ॻाल्हि आहे हिते का न का एंगल ठहंदी हिते कॉइल ईअं प्लेस कयो वियो आहे हितां फोर्स लॻेसि हितां फोर्स लॻे त ज़ाहिर सी ॻाल्हि आहे जॾहिं हे कॉइल हिते पियो आहे जॾहिं फोर्स लॻाए कंदो रोटेट जॾहिं रोटेट कंदो त एंगल हिते कुझु ठहंदी कुझु न कुझु हिते एंगल ठहंदी असां वटि हाणे उहा एंगल छा हिन शइ ते फोकस करिणो आहे अञा हिन डायग्राम में क्लियर असां विजिबल था बनायूं जस्ट 1 मिनट असां हिन डायग्राम खे अञा विजिबल था बनायूं ओके इहा असांजी मोबाइल आहे हिकिड़ी
ये मोबाइल है हाणे असां वटि हे जेको आहे थो प्लेन ऑफ कॉइल आहे या मैग्नेटिक फील्ड आहे प्लेन ऑफ कॉइल आहे हाणे हिन छा कयो आहे ये जेका प्लेन ऑफ कॉइल आहे ऐं जेका मैग्नेटिक फील्ड आहे एक ॿिए सां छा आहिनि पैरेलल आहिनि हाणे असांखे सम्झ हिन फिगर खे हिन डायग्राम खे जॾहिं लॻा आहिनि हिन ते फोर्स जॾहिं टार्क लॻी आहे त हिन में आई रोटेशन हिते जेका हीअ कंडीशन इहा कंडीशन थी वई आहे त हीअं हिते कुझु एक्स्ट्रा गैप अची वई आहे आफ्टर कपल आफ्टर पेयर ऑफ फोर्सेस आफ्टर टार्क देयर इज सम टर्निंग इन दिस डायग्राम इन डायग्राम में कुछ टर्निंग अची वई आहे पहिरियां हीअं कॉइल पियो आहे सिंपल पोइ छा जॾहिं फोर्स लॻो आहे उन कुझु हीअं टर्न कयो आहे हाणे जॾहिं टर्निंग कई त हुन टर्निंग में कहिड़ा इफेक्ट क्रिएट थिया आहिनि उन इफेक्ट खे स्टडी करणो आहे हिन सेकंड डायग्राम में ऐं जेको न्यू फार्मूला क्रिएट थींदो उन फार्मूला खे बि हिन डायग्राम जे थ्रू सम्झंदासीं ओके त हाणे असां वटि डायग्राम त हिते जेका एंगल थे हिन एंगल खे चऊं दिस इज एक्चुअली अल्फा ये जेका एंगल आहे असां वटि छा आहे अल्फा एंगल आहे ओके त हाणे ॾिसो त हीअ जेका एंगल आहे इहा 90 खां ग्रेटर या घटि आहे 90 खां ग्रेटर आहे इहा कीअं वरी एग्जाम्पल हिनखे रिकॉल कयूं इहा असां वटि छा आहे हिकु कॉइल आहे एक कॉइल आहे असां वटि हिन कॉइल ते इहा असां छा आहे परपेंडिकुलर आहिनि फोर्सिस जॾहिं फोर्सिस परपेंडिकुलर आहिनि जॾहिं लॻो आहे फोर्स जॾहिं लॻा आहिनि ॿ अपोजिट फोर्स अपोजिट डायरेक्शन में जॾहिं फोर्स लॻा आहिनि त हिन में आई रोटेशन जॾहिं फोर्स लॻो आहे हिन में कुझु स्लाइटली डिस्टर्बेंस आई आहे त तव्हां ऑब्जर्व कंदो हिते जेका एंगल आहे पहिरियां छा आहे 90 डिग्री आहे हाणे जॾहिं टार्क लॻी आहे जॾहिं फोर्स लाइ एंगल छा थी आहे 90 खां ग्रेटर थी आहे तॾहिं रोटेट थियो आहे छा थियो जॾहिं फोर्स लॻाए तॾहिं कुझु एंगल में टर्निंग आई आहे त एंगल छा थी आहे 90 खां ग्रेटर थी आहे एक डायग्राम विजिबल आहे जॾहिं फोर्स लॻंदा एंगल छा थींदी 90 खां ग्रेटर ओके जॾहिं 90 खां ग्रेटर थींदी आहे त हिन एक्सप्रेशन में लिखी सघूं था टार्क इज इक्वल टू NIBA sin 90 प्लस में अल्फा sin 90 प्लस में अल्फा तो sin 90 प्लस अल्फा दिस एक्चुअली a trigonometric ratio sin अल्फा प्लस बीटा तो दिस इज एक्चुअली cos अल्फा तो असां लिखंदा टारगेट NIBA cos अल्फा त असां वटि हिकिड़ो अदर फॉर्मूला मिलियो त हिते कंफ्यूजन थींदी आहे स्टूडेंट्स खे त अगर कोई प्रॉब्लम अचे त असां प्रॉब्लम ना कहिड़े फॉर्मूले जे मदद सां डील कयूं प्रॉब्लम के कहिड़े फॉर्मूले जे मदद सां फेस कयूं दीज आर टू डिफरेंट फॉर्मूलास फॉर सिंगल वन क्वांटिटी एक सिंगल क्वांटिटी आहे उनखे एक्सप्लेन करण लाइ डिफरेंट फॉर्मूलास अवेलेबल आहिनि उन फॉर्मूला जी नेचर अलॻि आहे असां वटि ऐं नेचर बि छा हिकु ॿिए अपोजिट में आहे कास आहे हिकु सॉरी साइन आहे कास आहे ऐं अपोजिट में हिकु सिंगल क्वांटिटी आहे त हिन शइ खे सम्झणो आहे असां हिन फॉर्मूला खे मां लिखी छॾियां NIBA sin theta this is equal to torque हाणे असां सम्झणो आहे फॉर्मूला यूज़ किथे करणु कॾहिं यूज़ करणु हाणे ही फॉर्मूला यूज़ तॾहिं थींदा हिकु साइन वारो ॿियो कॉस वारो जॾहिं पैदा थींदी टार्क इहा शइ वन कंफर्म आहे कॉमन थिंग आहे ॿिन्हिनि में त फॉर्मूला यूज़ तॾहिं थींदा जॾहिं टार्क पैदा थींदी जॾहिं टार्क पैदा थींदी आहे फॉर्मूला क्लियर थींदी कॉमन सेंस जी ॻाल्हि आहे ओके हाणे असां प्रॉब्लम डील कई कीअं कजे हाणे हे फार्मूला इस्तेमाल तॾहिं थींदो दिस फार्मूला इज यूज्ड ओनली एट दैट केस व्हेन देयर इज एंगल बिटवीन मैग्नेटिक फील्ड एंड प्लेन ऑफ कॉइल जॾहिं मैग्नेटिक फील्ड ऐं प्लेन ऑफ कॉइल में एंगल हूंदी त उन केस में असां फार्मूला यूज़ कंदासीं हे ऐं ही फार्मूला तॾहिं इस्तेमाल कंदासीं जॾहिं एंगल हूंदी फोर्स ऐं प्लेन ऑफ कॉइल जे विच में फोर्स ऐं प्लेन ऑफ कॉइल जे विच में ऐं हे यूज़ तॾहिं कंदासीं जॾहिं प्लेन ऑफ कॉइल एंड मैग्नेटिक फील्ड जे विच में एंगल हूंदी उन केस में यूज़ कंदासीं कीअं कुछ एग्जांपल खणो असां सेम एग्जांपल खे रिपीट था कयूं असां ॾिसो असां हिकिड़ो डायग्राम आहे रेक्टेंगुलर शेप आहे असां वटि ओके हाणे हिते छा आहे इहा असांजी मैग्नेटिक फील्ड हेॾे आहे हीअ छा आहे मैग्नेटिक फील्ड आहे ऐं हीअ छा आहे एरिया ऑफ प्लेन ऑफ कॉइल आहे डायरेक्शन ऑफ प्लेन ऑफ कॉइल आहे हाणे ॿई छा हिक ॿिए सां पैरेलल आहिनि त टार्क छा हुअणु घुरिजे मैक्सिमम मिनिमम that जॾहिं magnetic field and plane of coil I am saying about when magnetic field and plane of coil are parallel to each other when we are discussed about magnetic field and plane of coil then this formula is used when we are dealing with force and plane of coil then force and plane of coil is study कयूं ऐं प्लेन ऑफ कॉइल आहे फोर्स आहे जॾहिं फोर्स ऐं प्लेन ऑफ कॉइल जी स्टडी कयूं त इन केस में यूज़ करना है sin थीटा ओके आंसर क्लियर लिखा दो
used when here is angle between plane of coil and magnetic field. Plane of coil and magnetic field. Okay. And this formula used when we are dealing with angle between plane of coil and force. ये formula तने इस्तेमाल थी जो angle साइड में मुझे force and plane of coil में मुझे plane of coil में मुझे ये formula तने इस्तेमाल थी. Okay. So on assign the basis तक जो MCQs discuss क्या होते हैं, we will try to wind up this video lecture. Okay. So ने points के note क्या है ना, ये basis ना कुछ problem करना सी. Okay, note here. Now I am going to remove it. Okay, remove that. Okay, diagram भले diagram जार तक आयो पया. आने formula चना सामट है formula है करो. NIBA sin theta. The formula सामट NIBA cos alpha. आने ना formula basis ऐसा in terms of MCQs differentiate करना सी. Okay. MCQs are a coil with 10 number of turns whose area is 0.5 meter square and current passes through that coil about 1 ampere and angle between force and plane of coil is 90 degree. Then torque produced by the object or coil and magnetic field of 20 Tesla. असां हिकिड़ो कॉइल आहे जंहिंमें असां करंट आहे 1 एम्पियर, नंबर ऑफ टर्न्स आहिनि 10 ऐं जेका मैग्नेटिक फील्ड आहे उहा घणी आहे 20 टेस्ला ऐं जेका एरिया उहा केतिरी आहे 0.5 मीटर स्क्वायर आहे ऐं जेके एंगल आहे एंगल विच में आहे फोर्स ऐं प्लेन ऑफ कॉइल जे विच में आहे त टॉर्क केतिरी पैदा थींदी. ऑप्शन ए, ऑप्शन बी, ऑप्शन सी, ऑप्शन डी. 200 न्यूटन इंटू मीटर, 100 Newton into meter, 60 Newton into meter, 40 Newton into meter. So guess which one is correct option? Our data represent क्या तो current of 1 ampere, area is 0.5 meter square and जेका magnetic field आहे 20 टेस्ला ऐं असां जे नंबर ऑफ टर्न्स आहिनि उहे केतिरा आहिनि, उहे आहिनि 10 टर्न्स आहिनि ऐं जेका एंगल आहे उहा आहे फोर्स ऐं प्लेन ऑफ कॉइल जे विच में. देन व्हाट शुड बी क्वांटिटी ऑफ टॉर्क. टॉर्क छा हाणे हिते कंफ्यूजन ई आहे त असां फॉर्मूला कहिड़ो यूज़ कयूं. का कंफ्यूजन कोन्हे, का सिंपल कॉन्सेप्ट आहे त असां चयो आहे एंगल ऑफ प्लेन ऑफ कॉइल ऐं फोर्स जे विच में त फॉर्मूला यूज़ कंदा आहियूं साइन थीटा. ओके, फॉर्मूला विल बी sin theta y. Then I guess मैं नोट से जो जैसा हमारा ऑप्शन NIBA sin theta फार्मूला. ओके, आसान सा है. नंबर ऑफ टर्न्स कितना 10, करंट कितना 1 एम्पियर, मैग्नेटिक फील्ड 20 टेस्ला, एरिया कितनी है 0.5 मीटर स्क्वायर. आने जॾहिं असां वटि फोर्स ऐं प्लेन ऑफ कॉइल हुजे त हुन में एंगल केतिरी हूंदी आहे 90 डिग्री हूंदी आहे. So 90 त हमेशा वैल्यू छा मिलंदो आहे 1 मिलंदो आहे, मैक्सिमम मिलंदो आहे. सो लिखंदा आहियूं 1. तने साले को 10 मल्टीप्लाई 20 इक्वल टू 200. सो 200 मल्टीप्लाई 0.5, 200 के छा थींदो 200 के थींदो 100. सो टॉर्क विल बी 100 न्यूटन इनटू. हाणे असां डिस्कस कंदासीं cos अल्फा जे बेसिस ते फॉर्मूला. अगर सेम प्रॉब्लम चयो वञे ऐं एंगल चवे असां वटि एंगल आहे प्लेन ऑफ कॉइल एंड मैग्नेटिक फील्ड तो उन केस में छा यूज करना केड़ो फार्मूलो उन केस में यूज करना जैसा है फार्मूलो. सेम डेटा तम वट के बिना सेम डेटा के बिना करंट 1 एम्पियर एरिया 0.5 मीटर स्क्वायर
ऐं जेका मैग्नेटिक फील्ड आहे 20 टेस्ला नंबर ऑफ टर्न्स 10 आहिनि हाणे बस जस्ट असां चेंजिंग कई आहे वर्डिंग में चेंज छा दी आहे हाणे एंगल आहे असां वटि प्लेन ऑफ कॉइल एंड मैग्नेटिक फील्ड प्लेन ऑफ कॉइल ऐं मैग्नेटिक फील्ड जे विच में जेका एंगल आहे उन बेसिस ते डेटा आहे असां वटि करंट केतिरो आहे 1 एम्पियर फॉर्मूला एन आई बी ए cos अल्फा तो असां नंबर ऑफ टर्न्स केतिरा आहिनि नंबर ऑफ टर्न्स आहिनि 10 करंट केतिरा 1 मैग्नेटिक फील्ड केतिरा 20 टेस्ला एरिया केतिरा 0.5 हाणे एंगल केने विच में आहे प्लेन ऑफ कॉइल ये प्लेन ऑफ कॉइल जी डायरेक्शन आहे ऐं मैग्नेटिक फील्ड इन विच में एंगल छा आहे 0 डिग्री सो cos 0 इज मैक्सिमम 1 जे बराबर आहे त असां या टार्गेट में छा मिलंदा आहिनि 200 मल्टीप्लाई 0.5 टार्गेट केतिरी आहे असां टार्क मालूम है टार्क कितने असां के 200 मल्टीप्लाई 0.5 200 के 0.5 मतलब अध सा मल्टीप्लाई छा मिलंदो असां के 200 जो अध छा हूंदो 100 न्यूटन इनटू मीटर हाणे ये शे माइंड में रखणी आ चाहे फार्मूला इन बोथ formulas final result will be same इन बिन डिफरेंट फार्मूला में जो रिजल्ट आवनो वो सेम इन जेका फिलॉसफी है ऑन द बेसिस ऑफ डायग्राम रोटेशन जे बेसिस ने फिलॉसफी है तो आइन पर डिफरेंट फार्मूला का सेम क्वांटिटी ला बल्कि जेका पिया रिजल्ट आनो छाइन सेम आइन हेते 100 न्यूटन इनटू मीटर में लिया हेते छा मिलो 100 न्यूटन इनटू मीटर में लिया डेटा सेम है जस्ट असा वर्डिंग जी जेका चेंजिंग कई है किथे कहीं असा प्लेन ऑफ कॉइल एंड मैग्नेटिक फील्ड विच में एंगल किथे कहीं असा प्लेन ऑफ कॉइल एंड फोर्स विच में तो रिजल्ट लर्निंग केसेस में छा असा वटे सेम के रिजल्ट आया असा वटे ओके so I think this will be enough for today's lecture inshallah furthermore next video lecture में discuss करना okay till we next meet again